सावित्री मौसी के तको हे सेम। तोर मौसी के हे? हाँ, हवय तो। हाँ, हवय थोड़कन। मोरे असन तो हे सेम हो, सावित्री मौसी के हो। त तुहर मन के नेहा मौसी तोर अउ ए मन के सेम अलग हे तुहर मन के। हाँ। सोनी मौसी हमार अउ सावित्री मौसी तीन झन के हवय। एती बर के लाइट ना मंदिर के जलत हे, तेकर से अंजोर अब बढ़िया दिखत हे। सरोज ओदे लइका ल धर के दे घुसर गे, हमर सास बती लावत हे। एती बर अंधियार अंधियार दिखत हे, डाली हे दोती बैठे, मंदिर के अंजोर हे ना, लाइट के अंजोर त दिखत नहीं हे। अब एती बर ऐसे घुमाथव कैमरा ला, त चकचक ले आवत हे मस्त। एमन हमन चूल्हा मेर बैठ के भात साग रांधत हन, अउ अम्मा ह गुड़ाखू ल घासत हे। सियान आदमी मन तो धर रहिथे से खखोल के हेरही। सुत के उठे त चालू ही कर मन के। तोर दादा ह तो 5 मिनट नहीं लगे रे। 5 मिनट नहीं लगे। आधा घंटा तक। आधा घंटा नहीं, 5 मिनट। वो देखत बस रही हमर बैठे बैठे। के मिनट में जाथे हो ओती बार बारी कोती तेला। दिन भर घसथे, दिन भर गुड़ाखुर, दिन भर गुड़ाखुर। घस डरथे दिन भर में। उनकर नशा, उनकर खाना खजाना वही हरे, गुड़ाखुर है। एती बर हमन सब्जी बनात हन, हमर भात ह चूर गे, अउ साग ला हमन चूल्हा म रांधत हन। नहीं बतावा का साग रांधत हन, त नहीं बतावा। ना डाली, नहीं बतावा ना।